ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग ललित साहू के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह देश के जम्मो नागरिक मन ला पोषण अउ स्वास्थ्य के गारंटी देवाय खातिर अपन सरकार के प्रतिबद्धता ला दोहराए हे। श्री राम जन्मभूमि अयोध्या धाम ले पावन ज्योति कलश ह काली छत्तीसगढ़ पहुंचिस। मुख्यमंत्री ह श्री रामलला प्राण प्रतिष्ठा के मौका म प्रदेशवासी मन ले घर-घर दिया बारे के करिन अपील। अउ प्रदेश म एक घांव फेर मौसम म बदलाव आय के सेती जाड़ बाढ़े के संभावना हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह देश के जम्मो नागरिक मन ला पोषण अउ स्वास्थ्य के गारंटी देवाय खातिर अपन सरकार के प्रतिबद्धता ला दोहराए हे। आज ओमन वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले विकसित भारत संकल्प यात्रा के लाभार्थी मन ले गोठबात म श्री मोदी ह किहिन कि पाछू 9 बछर के दौरान 25 करोड़ ले जादा लोगन मन गरीबी रेखा ले बाहिर आहे। ओमन किहिन कि सरकार ह पारदर्शी अउ कुशल प्रशासन के माध्यम ले गरीबी हटाए बर प्रण ठाने हे। ओमन किहिन कि पाछू 10 बछर म 4 करोड़ ले जादा लोगन मन ला पक्का घर देवाए गे हे। श्री मोदी ह किहिन कि विकसित भारत संकल्प यात्रा ह 2 महीना पूरा कर ले हे अउ यात्रा ला आगू बढ़ा के जारी रखे जाही। ओमन किहिन कि देश के करीबन 80 प्रतिशत पंचायत मन के माध्यम ले करीबन 15 करोड़ लोगन मन ह अब तक एमा शामिल होए हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज श्री राम जन्मभूमि मंदिर म छह ठिन स्मारक डाक टिकट जारी करे हे। ओमन दुनिया भर के आने-आने देश म भगवान राम ऊपर पहिले जारी करे डाक टिकट मन के एल्बम के विमोचन घलो करिन। आज जारी करे गए छह ठन डाक टिकट मन के डिजाइन म राम मंदिर के संगे संग रामचरित मानस के सुघर चौपाई, मंगल भवन अउ मंगलहारी अउ सूर्य भगवान ल घलो दिखाए गे हे। एखर अलावा दीगर डाक टिकट मन म सरयू नदी के संगे संग श्री राम मंदिर के मूर्ति मन ल दर्शाए गे हे। ए मौका म श्री मोदी ह किहिन कि भगवान राम, माता सीता अउ रामायण के कथा ह धर्म अउ जाति ले अलग हट के हावय, जेखर सेती हर मनखे के जिनगी म भगवान राम अउ सीता के महत्तम हावय। एती श्री राम जन्मभूमि अयोध्या धाम ले पावन ज्योति कलश ह काली छत्तीसगढ़ पहुंचिस। ए मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ला राज्य अतिथि गृह पहुना म अयोध्या धाम ले रईपुर आए राम भक्त ह वैदिक मंत्र के उच्चारण करिन अउ पवित्र ज्योति कलश अउ अयोध्या धाम के प्रसाद ला भेंट करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि राजधानी रईपुर के श्री राम मंदिर म ए ज्योति कलश ला राखे जाही, जिहां ले प्रदेश भर म पावन ज्योति भेजे जाही। मुख्यमंत्री ह श्री राम लला प्राण प्रतिष्ठा के मौका म प्रदेशवासी मन ले घर-घर दिया बारे के अपील करिन। ए महीना के 22 तारीख के दिन अयोध्या म रामलला प्राण प्रतिष्ठा के मौका म केंद्र सरकार के जम्मो ऑफिस मन म मझनिया 2:30 बजे तक अवकाश राखे जाही। कार्मिक विभाग ह अपन आदेश म किहिन कि प्राण प्रतिष्ठा समारोह म कर्मचारी मन के भाग लेवई ल देखत ए फैसला ले गे हे। ए आदेश ल केंद्र सरकार के जम्मो ऑफिस के संगे संग देश भर म चलाए जात केंद्रीय संस्थान अउ केंद्रीय औद्योगिक प्रतिष्ठान मन म लागू करे गे हे। राज्य म कई ठन सरकारी विभाग म भर्ती होए खातिर स्थानीय निवासी मन के आयु सीमा म देवइया छूट ल 5 बछर बर राज्य सरकार डहार ले बढ़ा दे गे हे। अब प्रदेश के स्थानीय अभ्यर्थी मन ल नौकरी बर आयु सीमा म 5 बछर छूट के लाभ 31 दिसंबर 2028 तक दे जाही। ए फैसला मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अगुवई म काली संझा राज्य मंत्रिमंडल के बैठका म ले गिस। ए फैसला के अनुसार राज्य के आने-आने नौकरी मन म 35 बछर के अधिकतम आयु सीमा म 5 बछर के छूट ले राज्य के मूल निवासी मन ह 40 बछर के उमर तक आवेदन करे के पात्र होही। मंत्रिमंडल म करे गे एक ठन अउ फैसला के मुताबिक विशेष वर्ग के अभ्यर्थी मन ल अधिकतम आयु सीमा म पहिली जइसन छूट मिलते रिही। ए वर्ग के उम्मीदवार मन ह नौकरी म 45 बछर के अधिकतम आयु सीमा तक आवेदन कर सकही। एखर अलावा मंत्रिपरिषद ह राजनीतिक आंदोलन ले जुड़े प्रकरण मन के अदालत मन ले वापसी बर मंत्रिपरिषद के एक ठन उप समिति गठित करे के निर्णय घलो लीन। उप मुख्यमंत्री विजय शर्मा के अगुवई म बनाए गे उप समिति म विधि मंत्री अरुण साव, कृषि मंत्री रामविचार नेताम अउ महिला तथा बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े ला सदस्य बनाए गे हे। ए उप समिति ह कई ठिन राजनीतिक प्रकरण मन ऊपर विचार विमर्श करके आगे के कार्यवाही बर अनुशंसा करही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन ला आप मन ह आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज कबीरधाम जिला के कुसुमघटा म मां रुखमनी गुड़ उद्योग इकाई के शुभारंभ करिन। ए दौरान इकाई के संचालक चंद्रशेखर वर्मा ह बतइन कि गुड़ उद्योग म आधुनिक तकनीक के इस्तेमाल करे गे हे। ए दौरान मुख्यमंत्री ह कुसुमघटा म राखे गे किसान सम्मेलन म शामिल होइन। कार्यक्रम म उप मुख्यमंत्री विजय शर्मा के संगे संग कतकोन झन भाजपा कार्यकर्ता मन ह शामिल होइन। राज्य के युवा लइका मन ला अग्निवीर सैनिक के रूप म तैयार करे खातिर राज्य सरकार डहार ले रायपुर के शहीद स्मारक भवन म आज एक ठन कार्यशाला राखे गिस। ए दौरान प्रदेश के उप मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा ह ए कार्यशाला के उद्घाटन करिन। श्री शर्मा ह किहिन कि अग्निवीर सैनिक भर्ती के योजना म छत्तीसगढ़ के युवा मन के भागीदारी ला बढ़ाए खातिर एला संभाग स्तरीय कार्यशाला राखे गे रिहिस। पूर्व तटीय रेलवे के वाल्टेयर मंडल के अंतर्गत सिंगनपुर रायगढ़ा खंड के बीच तीसरा लाइन शुरू करे के सेती 20 ले 27 जनवरी तक दक्षिण पूर्व मध्य रेलवे के कुछेक ट्रेन मन के अवई जवई ह प्रभावित रही। ए दौरान रायपुर विशाखापट्टनम पैसेंजर अउ बिलासपुर तिरुपति एक्सप्रेस ला रद्द करे जाही। उहें, 21 जनवरी के विशाखापट्टनम ले रवाना होइया लोकमान्य तिलक टर्मिनस तक जवइया एक्सप्रेस रेलगाड़ी ला 5 घंटा देरी ले चलाए जाही। इही रेलगाड़ी ला 23 जनवरी के लोकमान्य तिलक टर्मिनस ला 2 घंटा देरी ले चलाए जाही। वइसने, विशाखापट्टनम ले भगत के कोठी जवइया एक्सप्रेस ला 25 जनवरी ले 8 घंटा देरी ले रवाना करे जाही। एखर अलावा पुरी अहमदाबाद एक्सप्रेस अउ गांधीधाम पुरी एक्सप्रेस रेलगाड़ी के अवई जवई ला परिवर्तित करे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह पाछू महीना बीजापुर जिला के कांवड़ गांव म माओवादी मन डहार ले करे गे बारूदी विस्फोट म शहीद होए प्रधान आरक्षक ला श्रद्धांजलि दीन। अपन शोक संदेश म ओमन किहिन कि प्रधान आरक्षक अरविंद एक्का के शहादत ह अबिरथा नइ जाय अउ अब माओवादी मन ले लड़ई ला अउ तेज करे जाही। खबर के मुताबिक, शहीद अरविंद एक्का ह डीआरजी के जवान रिहिन। पाछू 29 दिसंबर के ओमन अपन टीम के संग माओवाद प्रभावित क्षेत्र म तलाशी अभियान म निकले रिहिन। इही दौरान माओवादी मन डहार ले करे गे बारूदी विस्फोट म ओमन घायल हो गे रिहिस, जेखर इलाज ल रईपुर के एक ठन निजी अस्पताल म करे जात रिहिस हे, जिहां आज उखर निधन हो गे। प्रदेश भाजपा अध्यक्ष अउ जगदलपुर के विधायक किरण सिंहदेव के ददा लक्ष्मी नारायण सिंहदेव के काली निधन हो गे। ओमन 104 बछर के रिहिन हे। उखर निधन म मुख्यमंत्री विष्णुदेव साय, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह के संगे संग उप मुख्यमंत्री अरुण साव अउ विजय शर्मा ह श्रद्धांजलि दीन। ओमन ह अपन शोक संदेश म सरग सिधारे आत्मा के शांति बर भगवान ले प्रार्थना करिन हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म एक घांव फिर जाड़ बाढ़े के संभावना हे। मौसम विभाग ले मिले खबर के मुताबिक, ए समय एक ठन द्रोणिका ह कर्नाटक ले मध्य छत्तीसगढ़ तक बने हवय। एखर प्रभाव ले आज प्रदेश म दिन भर बादर छाए रिहिस। ओती उत्तरी मुड़ा ले ठंडा हवा के आना शुरू हो गे हे, जेकर सेती राज्य म एक घांव जाड़ ह बाढ़ सकत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह देश के जम्मो नागरिक मन ल पोषण अउ स्वास्थ्य के गारंटी देवाय खातिर अपन सरकार के प्रतिबद्धता ल दोहराए हे। श्री राम जन्मभूमि अयोध्या धाम ले पावन ज्योति कलश ह काली छत्तीसगढ़ पहुंचिस। मुख्यमंत्री ह श्री रामलला प्राण प्रतिष्ठा के मौका म प्रदेशवासी मन ले घर-घर दिया बारे के करिन अपील। अउ प्रदेश म एक घांव फेर मौसम म बदलाव आवे के सेती जाड़ बाढ़े के संभावना हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन ये सिरावत हे। जय जोहार।